हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। शिव जी अउ पार्वती सुंदर जीवन बितात हे कैलाश में। 10 साल बाद पति जागे रहा, तो दाम्पत्य सूत्र म जुड़ गे, पति के सेवा करे लग गे। हाँ, 10 साल ले तपस्या म लीन रहिस भोलेनाथ, अउ जागे हे त पत्नी के धर्म हे पति के चरण सेवा करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाम्पत्य सूत्र म जुड़ के गर्भ गुफा म निवास करे हे। उही समय म देवता मन सकला गे। देवता मन कथे, "अरे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन जी, अउ इहाँ लइका के पता न कहीं के पता, एकरे लइका ही ते तारकासुर ल मारही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस त देवता मन कथे, "एक काम करो, चलो शिव जी ल बोलबो।" कथे, "नी जा, एक झन ल भेजे रहेन भइया, चंचल ले लेसा गे हो।" काम देवता ह, हमन ल भुर्री बार दी। त कोन ला भेजबो? कथे, "एक काम करो, ब्रह्म ऋषि मन ल भेजो।" त सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर। उही लइका मन ला, साधु मन ला शंकर जी कर भेजे लगे, "महाराज, तुही मन जाते हो अउ शिव जी ल कहि देते हो, ओकरे पुत्र ही ते हम तारकासुर के ल मारही, इंद्रासन ल मुक्त करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो साधु मन धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लग गे कैलाश पर्वत। का भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। सुंदर चले लगे शिव जी, दाम्पत्य सूत्र म जुड़े हे, पति अउ पत्नी आराम करत। कइसे? बहू बेटी कक्ष म बिना पूछे थोरे चल देबे रे भाई, खांसबे खखारबे तब जाबे। गिरस्थ जीवन के बात। अउ साधु मन ल का हे, खड़ाक खड़ाक पहुंच गे गा। पार्वती सेवा करत रहय शंकर जी के, शरमा गे पार्वती। पार्वती घुसिया गे, साधु मन झलोक लजा के निकल गे। पार्वती शिव जी बर घुसिया गे, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दिमाग गरम हो गे, कोन रे मोला गारी खवाते? दिगंबर, बघवा खर्री तक नहीं दादा। आँखी ललिया हे, डमरू त्रिशूल धर के निकले लगे शंकर जी। ता जन के, अब गोड़ ओड़ पिरात होही गा। से करे हे बिचारी मन, हमला का करना हे दई, आय ते भजे के से। सबो ल भजना हे भाई, ताली ल बजाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू त्रिशूल धर के निकलिस ना, तब तो देवता मन कथे, "बस नी बाँचा ने, त आँखी ललिया हे भइया।" संत मन प्रणाम करे लगे, "हर हर महादेव।" आओ, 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 आओ। संत मन ल देखिस शिव जी, देवता मन ल कथे, "किस ले आए हो, बोलो, काकर कक्ष म जाना हे, होश हवास नहीं हे?" अइसे किहिस त देवता मन कथे, "काला होश हवास कथस गा, इहाँ हमर मार के मारे होश गायब हो गे हे, ते ह किस, किस ले आए हो, बोलो?" कथे, "हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज, अउ लइका के पता न कहीं के पता, घुसिया गे शंकर जी, शादी कर देने से पुत्र आ जाएगा क्या तुम्हारे कहने से?" अइसे किहिस गा, एक झन देवता रहय ते कथे, "त तोरे लइका मारही तारकासुर ल कहि कहाँ हन गा?" दिमाग गरम रहय शंकर जी के, "अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का?" अइसे किहिस शिव जी गा, त पाछू म रहय ते देवता मन कथे, "त लइका बर तो 10 महीना लागथे का जी, अभी देंव कहाथे।" त देन देन भइया, तोर का जात? 10-10 साल ले मार खाथन त नी बनत हे, 10 महीना लउ मार खाबे, देन दे किहिस गा। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे। अउ उरई बूटा म गिरई त का बन गे ददा? एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजदुलार, एक सुंदर राजदुलार। के शक्ति ल उरई बूटा म गिरा दी। अउ उरई बूटा म गिरिस ते जोरदार लइका बन गे, आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दो तीन 50 दो मरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, त हो जल्दी बनना। ये दे, ये लइका के मुड़ी, हे नी, ये लइका के हाथ, ये दे, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नारा लइका, ये दे, ये लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नइ रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया, अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। वो जोरदार हे रसगुल्ला, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलात रथे। वो खाही त वो हा, अब वो चांटही ते काला पाबे। दूसरा के मुंह उलत रथे, त गा। अभी हमर राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला म कथा होइस, अउ कथा होइस त घूमत रहन, त एक झन मिठाई वाला देख डारिस, "आन महाराज, एको ठन मीठा खा लेबे।" अब बइठेन गा, "काला देंव?" कथे, "अब बला हे त रसगुल्ला ल दे जी।" अउ रसगुल्ला ल खात हन, खात रहा त मैं पूछेंव बेटा ल, पुरसइया ल, "कस भइया," कथों, "काय महाराज?" "हमन तो एक दिन आएन ते रसगुल्ला ल मांगत हन, खात हन, अउ ते दिन भर ओला छियत हस, देखत हस, पोरसत हस, त तोला लालच लागथे नी?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस ओ। त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही, वाह, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे महाराज। जे ठन रसगुल्ला ल बेचथन, ते ठन हिसाब देथन किहिस। मैं केहेंव, "भले गने रहत होही गा, अब एकदम तोर लालच जम जात होही, त कइसे करत होबे?" अइसे किहिस त वो बताइस मोला, "कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हूँ।" कइसे? है नी, खाए बर तो नी सकन, काबर वो गनाए रथे। अब एकदम लालच जम जथे त कइसे करथो? चूचर चुचरी कहूँ मढ़ा देथन किहिस। चूचर चुचरी कहूँ मढ़ा देथन अउ चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव। "ए रसगुल्ला कतक जुवान?" "एला अभी बनाए हन बाबा," किहिस ओ। त उही दिन ले मैं होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथों मैं। अउ एको ठन चेपटा रथे ना, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे कहि। अउ दूसरे के चुचरे ल थोरे खाबे यार। कइसे? त गा। अउ उहाँ ले निकलेन, है नी? अउ उहाँ ले निकले हन, हाँ, त एक झन टूरा गोदना गोदाय रहा, अउ गोदना गोदाय अउ रोवत रहा। मैं केहेंव, "पीरा ल नी सहत ते काबर गोदना गोदाय?" गोदना ए टूरा ल केहे लगेंव, "काबर गोदना ल नी सहत त काबर गोदवाय?" "पीरा बर थोरे रोवत हों महाराज।" "त कइसे?" "ये स्पेलिंग ल बिगाड़ दे रोगहा ह," किहिस ओ। "त काकर नाव लिखवाय हस जी?" "मोर पत्नी के नाव।" "का नाव हे तोर पत्नी के नाव?" "मोर पत्नी के नाव कामनी हे।" "अब ये का लिख दे हे?" "ये कमीनी लिख दे हे," किहिस। "अब देखा मोर नाव ल कही तहन हमर रात दिन झगरा होबो, एकरे सेती मैं रोवत हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया घूमबे त कई ठन चीज मिलत रथे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बना दिस, शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस। अउ उरई बूटा म गिरिस ते जोरदार लइका बन गे। शिव जी कथे, "मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा।" देवता मन कथे, "ए नेरवा नी झरे ते मारही यार, हमन अमृत पियन तेल भका भक देते हैं।" देवता मन ल विश्वास नी होइस गा। शिव जी कथे, "तुमन ल विश्वास नी होय रे, जा रे 16 साल के हो जा," किहिस। वो लइका 16 साल के बाढ़ गे, तब ले विश्वास नी होय, "ये सोक सोकहा कन दिखत हे," अइसे किहिस। शिव जी कथे, "जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाय," किहिस। एक दो त्री 50 दुमरी कही। मुड़ी बाढ़ गे ददा, छे ठन मुड़ी। त अउ छे ठन मुड़ी बरोबर शरीर हो गे। देवता मन कथे, "अब पटक दिही तइसे लागथे भइया।" है नी, त शिव जी भाला दे दिस एला। देवता मन ल कथे, "अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र।" कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन। तेकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कथे, "सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाव।" एक तारकासुर ल मारे बर पहुंचे लग गे। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी, पाप के घड़ा भर गे हे। सडानन महाराज, हाँ, शिव शक्ति हे, भाला धरे हे, चले लग गे लड़ई में, लड़ई छिड़ गे ददा, देवता अउ दानव में। है नी, उठाइस फाइबर, तारकासुर के छाती में मार दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम सत्य हो गे तारकासुर के, लड़िन ते राक्षस मन मरिन, अउ जेमन भागिन ते मन पताल लोक भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन मुक्त हो गे, इंद्र देवता बइठ गे गद्दी में। इंद्र कहे लगे, "हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, "देखो रे भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा।" जेकर कर्म अच्छा रथे, भगवान ओकरे साथ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कर्म ल अच्छा बना के राखव, अउ जेकर कर्म अच्छा रथे, भगवान ओकरे साथ दिही। आलसी के साथ नी दे भगवान। ते करम करबेच नहीं, अउ खटिया म परे रबे, मोला मिल जाय कबे, तब दिही भगवान। कइसे? तोर सेती वो थोरे मजदूरी करे ल जाही भाई। कोई भी काम करना हमला जरूरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में, हाँ, कर्म ही प्रधान हे, अउ कर्म करते रहो, अउ कर्म करबे तभे भगवान तोला साथ दिही। कर्मयोगी रथे, भगवान ओकरे साथ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव कर्मयोगी रहिस त तो कृष्ण जी ओकर साथ में रहिस। कइसे? बेंदरा भलवा मन कर्मयोगी बन गे त तो अपन साथ में लेग गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा। कर्म अच्छा नहीं रहतिस त वो बेंदरा भलवा मन ला राम ह सकेलतिस गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, भगवान अपन आप में हमन ह कमजोर परबो नहीं तब, हाँ, बेकार हे जीवन। दग सब हे तो सुंदर कर्म योगी रथे, भगवान ओकरे साथ देथे। कर्म ल अच्छा बना के रखन, कर्म अच्छा हमर रही तो भगवान हमर साथ में रही। अउ कर्म से जे विमुख हो गे, कर्म बिगड़ गे मतलब समझ जा भगवान तोर साथ ल छोड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग में केवल कर्म ही साथ हे, कर्म प्रधान अउ विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। उही बात ला वेद पुराण में लिख दे हे। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे। तो दूसरा ल दुख देबे, दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो कर्म ल अच्छा बना के रखन। हाँ, चाहे माता मन हो, चाहे पिताजी मन हो, कर्म जेकर अच्छा रथे तो ओकरे साथ में भगवान के निवास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कर्म अच्छा बन गे, तारकासुर ला मार दिस, इंद्रासन ला मुक्त कर दिस, दुनिया ल भय से मुक्त करिस, एकर सेती ओकर नाम कार्तिक होइस। प्रेम से बोल कार्तिक महाराज की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म वीर बनाओ, ये संदेश हे। ई भाव से मैं ये कथा ला आपके बीच में रखे रहे हूँ कि बेटी होय, बेटा होय, बेटा मन कर्मवीर बन जाए, बेटी मन गुणवती हो जाए, तो जीवन में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी जही एक घर ले दू घर तो नाम कमही, बेटा अच्छा हो जही त माँ बाप के नाम रोशन करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगे चल के हमर पीढ़ी ल सुधारे के जरूरत हे। अब कथा भागवत में ही सुधर सकथे। अउ टीवी वीडियो देखबे तेमे नहीं सुधरे, मैं बता देत हूँ, वो अउ बिगड़ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके कथा ला आप मन के बीच में रखे रहे, तो बड़ा धन्यवाद हमर लिमदहरा के राजमिस्त्री संघ और समस्त ग्रामवासी मन ला जो धर्म का आयोजन करे हो आप मन, भगवान विश्वकर्मा का आगमन हो हे और सबके मनोकामना पूर्ण हो, घर द्वार सब बन जाए, कर्म बन जाए, हाथ बिगड़त हे ते बन जाए, वही बनाने वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब चीज तो ओकर करा, लाइन बिगड़त हे तो ओकरे कर, टेस्टर खोले के मशीन हे नी, ये शरीर बिगड़ जाही तहू ल बनाए के पावर हे ओकर। हाँ, ये बनाने वाला तो उही हरे। हाँ, ब्रह्मा के मानस पुत्र हे, एके झन ब्रह्मा नहीं सके त एला बलइस। ये अउ मिस्त्री बनिस, मय दानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा के ओकर पत्नी के नाम मनोरमा, तीन झन बेटा, एक झन बेटी, बड़े बेटा के नाम मनोरमा, बड़े बेटा के नाम मय दानव, पत्नी के नाम मनोरमा अउ बड़े बेटा के नाम मय दानव। कइसे? जे लंका जलिस ना, हनुमान जी जला दिस, तेकर बाद मय दानव फेर बनाइस ओला। पहिली सोन के महल ला कोन बना रिहिस? विश्वकर्मा, पार्वती बर। अभी कथा नहीं सुने हो गा? कइसे? अउ हनुमान जी, हाँ, पूछी म आगी धरई तो कूद दिस, लेसा गे। अउ लेसाइस तेकर बाद मय दानव ओकर बेटा बनाइस अउ लंका ला। ये वहू ठेकादार। अउ दू झन अउ बेटा हे, नल अउ नील, जे भगवान राम बर पुलिया बनाइन। वो पथरा ल फेंके त पानी उफला जाथे, अइसे मिस्त्री। तुंहर गांव हवे का उसने मिस्त्री? कइसे? ईंटा ल अइसे फेंकथे त उफला जाथे वाला हवे का? हे नी? अब वो मिस्त्री अइसे, हाँ, एकर बेटा मन हा पानी में फेंकिन पथरा ल नहीं, फक ले उफला गे, उही तो पुलिया बनी। राम सेतु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नल अउ नील अउ बड़े बेटा मय दानव, अउ एक झन बेटी एकर, जेकर नाम बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी हो गे रिहिस, काकर बर? उत्तानपाद के ओकर छोटे भाई प्रियवर। भक्त ध्रुव कथा सुने हो नी? ध्रुव, अउ ध्रुव के ओकर काकी हो रिहिस एकर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव लेके आपके बीच में कथा रखे रहेन कि आपो मन के कर्म अच्छा होय, विश्वकर्मा